सबका के कि बहुत हेलो हेलो सुघर बाड़ू तू प्यार से आप बस हंसत रहो तो ये गाना हम गा ले कि टोना लागे न काची उमिरिया में भगवान परस के रुआ में नजर मत लागो बहुत सुंदर बने रुआ कि टोना लागे न काची उमिरिया में लागे न काची सब बगे सब कहे कि बहुत सुघर बाड़ू तू सब कहे कि बहुत सुघर बाड़ू तू कोना लागे न काची लागे न काची रूप के रानी ऐसे ताकल कर छत पर से तू ऐसे ना छकल कर आप रूप की रानी हो ले जा संदेशा ले जा के रानी ऐसे ना ताकल कर छत पर से तू ऐसे ना छकल कर एमे कारण बा जब तकेलू जब तकेलू हरियों में जब तकेलू हरियों में अंजोर हो जाला जैसे जादू भरल नजरिया
हमारे मोनू भैया सीढ़ी नरेश बहुत बहुत पुरस्कार दिले दोनों कलाकार और साथ में माला भी भेजले बने। प्रणाम करब हम मोनू भैया के। ठीक बा यहाँ के माला स्वीकार करा देता नहीं, डाले में बड़ा दूसर चीज हो जाए। ये माला स्वीकार करे मोनू भैया के तरफ से कि टोना लागे न काची चंदन कैसे के जी है याद करो मिले खातिर तो नीरब से थरे याद करो। पता बा तारे आँख में जादू का बा, थोड़ा सा उन्हें देख लो कि जब तू ताकेलू कि जब तू ताकेलू हरियों में अंजोर हो जाला। भगवान तारा के पता बता बोले गर्मी की छुट्टी में तारा के बोले जब तू ताके अंजोर हो जाला। जब कि कवनो बर्दाश्त करे बहुत पागल गायक है। आराम से कि जब तू ताकेलू अंधरियों में अरे अंजोर हो जाला। 2 मिनट है रुआ भाई घामा लागत रे कि जब तू ताकेलू अरे अंधरियों जो हो जाला। काहे कि कवनो जादू भरल बा नजरिया में कि कवनो जादू भरल बा नजरिया कि सब करे कि बहुत सुभर बारू सब करे सुगर बारू तोला लागे न काची तोला लागे न काची उमरिया तोला लागे न काची उमरिया तोला टोला लागे न काची उमरिया